ओबरा बोल लेट करी आइलानी ओबरा बोल लेट करी आइलानी आमर टकी खाई काईटा करी आइलानी रे लेट करवाटा के सिखाइला तुई मुई हाँ दर्पण लड़कीटा फोन घेनी देली टोकी के आई टोकी फोन बाउडी हेला आछे जड़की बेले तक गाँव जाकर पिला मन के रुंडाई करी हेलो कुटी अछो नहीं तेतली गछे तमे कुठी ए देखो तो गादाई बोलते रहे गाँव लोग देखते रहे भाई घर लोग के रुंडाइलानी हाँ रुंडाइलानी रुंडाई बड़ा तुई देख लिया चीज की रे देखबाटा नए अंजना टोकी के जंती मारी करी खेदलु समारु घर टोक के मिसा एंती मारी करी खेदबा रही बल्लाइनी हमर घर लोग एंती कोइलाइनी घर लोग कोइलाइनी हां तोके कोनती खोई देलाइबे मुई एत्ती करे सीरियल तकी बुल्लेनी मोक के कोत नाही तोके कोन आइ आस कर खोइला रोकी न देखबिसबे काइटा आ दे देख अरे हमनेस मु घरे आसी पहुंच गलनी मु ताले फोन छिला आई लव यू मनेस आई लव यू कतर रे फोन के कतरी देस कतर रे देखी देख माँ बाबा राखी सामने आसी करी हालो हाई करलानी गाँव लोग के केड़बेल के डोरसिए टोकी या तुई के जानूस की आजिकाली नाई की आमर टोकी मनर परीक्षा चलला आछे रे परीक्षा चलला आछे हां हाइटर गिनिया का हेड मास्टर के फोन लगाई लावे काय तो कोन तीर हेड मास्टर फोन लगाइला आछे तार सांगो टोकी मन के कोताई आइतेरला तुई बाबी देलुस बे पिला मन के कोतालेनी बोली करी नहीं रे परीक्षा चलला आछे कि नहीं तार सांगो टोकी मन कोताई आइते मोके ना 50 से अंडर बिरे के 50 रे तके 50 रो मुई 50 बिरो ननी हाँ माँ कोंती जाई रे लुसरे गदे पे जैतली माँ जाइर लगा दे वाके सुखला बंदे जाइर लगा कातो लुट पुटी करी आइला आछे होई रे ननी तोर बाबा के आमर घर लोक आसे खोइलाई पुनी अरे तो केमिसा देखला आज तो पुनी कोन बाटे देखले फोन कोता बड़ा देखला इन पुनी कोन गाटे देखले फोन कोता बड़ा देखला इन पुनी कोन ढांडे मारले मिसा खाली फोन कोता बड़ा देखला इन पुनी तू खा के कोताई आई तेरे लुस माँ गुचरे भूत कता हलानी माँ हाँ मुना तोर मुना दे भीतर बाकराई नहीं संभाल लिया छी तोर स्कूल जीवा तो ठीक नहीं माँ ये कथा ऐसी मुना मानस बोली जनी पोकू खायला मुँह से मानस को खायला रे मुँह मानस को खायला मुँह मानस को पहले बाची माँ काइटा गले रे सनमती मुई जीवन का मरिबे देखी देख कौन आले माइजी रेला मनुष के भल पाइसी आछ बुनिए टोकी आइटर गिनी स्कूल गलिस नी तुई अरे ना बापा काइटा नहीं से पोरना हैला मानस देखलुस डायरेक्ट मनुष्य का बोलते रहे कौन मानई संभाल सी सनमती गाँव भीतर डिंडा पीला ठेंगुआ पीला भेंडिया पीला मन मर लाई की ए समारू आमर टोकी मनुष्यर कथा खये নাই रे मनुष्यर कथा खये নাই तोर दादिर कथा कइलान नइले खंतिर मो दादिर कथा कइसी आमर टोकी खइलानी मुई झन पिला के खोताई आइली से पिला ना हेलानी मानस हाँ मानस है नइले कोइला पनस है ये भल पाइबाटा के सिखाइला रे केनता करी सिखला एबे जाको झाड़ा जीबाटा सिखला नहीं एंडरा चंडी फल पाइबाटा कौन सिखाइला छे के कोन सिखाइला हां झाड़ा जीबाटा ना जानला लोक रात्रि बाटा हागसी कार घर पिंडाई हागसी रे आइसी पिंडा हागरी आमर टोकी खा रात्रि बाटे हागला आ दे सोमनाथ घर पिंडाई हागी करे आइलाते तार माई जी अड़कीटा बाडनी उठा धरी करे आसिरला सकाले तो मार बाखे हां देखि नियाले तोके तो गोरे हागो बोली कर लेटरिन बनाई देलु छु सीधी जाई हागले नाय तले बेडा खुडा जाई गेले हागले नाय लोकर डांड दुआरे लोकर बाटे हागी बोलु सुन तोके लाज नाय गा अरे ना मा खाइटा बाबा मिछ कथा कहछि मा मैं मिछ कइली नि सोमनाथ तोर माई जी के तीन पोलिया बाडनी मुठा धरी करे आसिरला तुई रेले तोके मुंड फाटते मारता सोनमती मुके तोके मारता हां देखि नियाले लाज नाय एक कुतरी के हागी बुल्लानी हां तोके लाज नाय की देखनी आले लोलो कर डांडे दुआर हागी बुल्लानी मां हां मु मानस को तकारी हागलुस की अरे ना मां कायटा नहीं मु मानस को हां मुताकु अरे कयला मुताकु खयला रे मुताकु बाबक छै मां अरेटा पड़ी गला हमर घर पड़ी गला सोनमती घर पड़ी गला होया करे सौसरी गला गटकी बोली टोकी घरे जन्म आइला छे बाया हेबी बोले मुई कोनती दिसारी खोजबी ए समारु हां आमर टोकी बाया आबा कथा खय नाही रे आमर
टोकी खोइलानी मुई झन पिला के खोताई आइली कि नहीं हाँ से पिला के मुई मन कर लिया ची बोललानी है मन करला जबनी रे कोन दिन पिला के ले ये टोकी हाँ না এ কথা কোন দিনে তো কইরে তাক মোকে সিনা ডরছি বাপা মন্দ পিথিব মতে গলি করব বলছি তোকে দুই পথ কইলে না হে থাকবে নইলে খাই দেখি নিয়ালে মরডি খাইলা নইলা হিনাস্তিয়ানি আইটার লাগি তো পন গেন দেলি কি সেটা মিসা বর সুনা কে বিকি দেই করি 15000 দেই করি তো পন গেন দেলি কে মরডি খাই লাজ নইলা হিনাস্তিয়ানি শুকলা তেতলি লাবর বইনি সুরপো নাকি এ দেখলে এ দেড় কিটা তো কোনে শিখাইলে বল পাইবাটা তোর বাবা এবে মিস্ত্রি কাম চারি করে ধারু মন বিকি বুলানি সেটা বললে কলেজ লগে বাঁধলুনি আইটার লাগে তুই পাট পড়ি আইলুস নি কা মরডি খাই তুই আমার 2 লাখ ইজ্জত কে ডানে খাড়বুস কি মুড ফাটতে মারে কে কইলে খাই তোরা কি সামলা লগে আমার গা ভিতরে রেলা ওজনা বলবা টকি তাকে তোর পুটলা আগে সব দেখলি আছিস রে মরডি খাই তাকে মারি মারি আমার ঘাতন বার করলুস তাই সে কইলা তুই বিসা তারটাকে দেখ করে শিখলুস নি হ্যাঁ মানস আমি দেখো ফোনে মা কাইটা শান্তি পুরো নয় এ দে হেলে সরিয়া দে চেন্নাই বাটে ভাগবাই তুই না জানিস বাবা মা হ্যাঁ মানস বহুত ভালো মা তুই বল পিলা বলে করে কেনতা করে জানলুস ফল পিলা বলে করে কেনতা করে জানলুস রে মরডি খাই দোস্তিয়ানি তুই কই বিস কি নাই তুই খন্তির বিলা কোথায় দিলুস খন্তির উরডুঙ্গিয়া কোথায় দিলুস খন্তির মরডি কি কোথায় দিলুস কই বিস নাই তুই আমার 2 লাখ ইজ্জত ভাগ বল পাই বললানি এ মরডি খাই তোকে একা বল পাই বেটা উতলা আছে লাজ নইলার দেখি খাই রো খাইলুস এথর মোকে ভালো হেলা বলতে লিসকাই খাইলুস আলে মুই গোটপদ কইরলে এডকি পর ঘর ছাড়ি পলাইবি বলতেছিবে তোরা এতক মাড্ডা মারলা ত্রিপুরা পলা যা যাও খাইটা মু মানস বিনা বঞ্চি পারিবিনি মা আকে বেড়াই মারবা তুই আছি মর আকে সামনে লোক মার মরি যাও লাজ নইলা হিনস্তিয়ানি বাবা মাকে ঢোরপাটা নাই খাইটা নাই দেখিনি আলে আমাকে কেনটা বল পাইবা নাই তো খন্তিরটা বল পাইবা উতলা রে সন্মতি এত কথা নাই কেনতাটা ছোটা সন্ডকে কি বান্ডা কুকুরকে ভাল পাইছি চল ফোন করো আরে ডাকো নইলে খাই ডাকো মুই চেক করবি তুই খন্তির বিলা কোথায় লুসনি খন ঘার বিলা কোথায় লুসনি খন্তির উরডুঙ্গিয়া কোথায় লুসনি ফোন করে ডাকাইবস কি নাই ফোন করে ডাকাইবস কি নাই গা খাইটা ঠিক আছে দেখি ডাকা মরডি খাই দেখিনি আলে সন্মতি ফোন করলানি আইবা পিলাকার রিটার্ন করছি ওকে রাখছ না হ্যালো আরে মানস ଆମ ଘରକୁ ଟିକେ ଆସିପାରିବ ଆରେ ଆସ ମୋ ବାପା ମା ତମକୁ ଡାକୁଛନ୍ତି ଆରେ ଆସ ବାପା ମା ତୁମକୁ କିଛି କରିବିନି ମୋର ବାପା ଚୁମା ଦେବ ବୋଲରେ ଡର ନାହିଁ ମୁଇଁ ଅଛି କରେ ଆରେ ଆସ ବାପା ତୁମକୁ କିଛି କରିବିନି ମାନସ ବାପା ସାଙ୍ଗରେ ବାଟି ଖେଳବ ବୋଲ ଫୁସାଇ କରି ଡାକ ହଉ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଶୀଘ୍ର ଆସ ମୁଁ ତାହେଲେ ଫୋନ କରୁଛି ହେଲା ଆଇବି ବୋଲଲା আসছি বাবা ফোন করি সরলুস কাইকে ফোন আন না বাবা খাইটা নাই ঝিকি করে আন ফোন ঝিকি করে আন ঝিকি আন এ ফোন সঙ্গে তুই উৎপাত শিখে নিয়েছিস তুই এ ফোন সঙ্গে ওই আর ঘুরতে মারবি মানে আসো ভিতরে আসো আরে আসো কিচ্ছু করবে মামু মামু নমস্কার মামু মামু নমস্কার দেখিনি আলে সোমারু আয় ওলো মিসা সম্ভালবাকে পার না পারিস কেনতা ইতি বেরক লাগলে তো বেরেক লাগলে তো
বললানি দেখিন লাজ পুয়াইছি হই যে সমারু হ্যাঁ। মুই মিশা এ রং মুন্ডিয়ার কাইছে মুখে দেখবি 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 বললি দেখাই পাকে না দেলা রে ডাইরেক্ট আসি করি নাই কি তোর গোড় তোরে ছিংলি গেল চিঙ্গল বাটা নয়ে গোড়কে ধরি ঝিক